तेरे हाथां में मेहंदी लाग रही है के? ढंग तै तो काम होवे कोनी तेरे तै कदे भी। क्यों माँ, करण तो लाग रही हूँ, और कौन करा? 1 घंटा हो गया, नुए रसोई पड़ी है, बर्तन भांडे नुए पड़े सै। कड़ा कड़ी कर तो राखी। तने लखण तो सै कोनी, के कर राख्या सै? अड़ंगा देख, चौक में कितना हो रहा है। करूँ तो माँ, सारा तो कर दिया। ए, मैं तने कित कित रोऊं, कितनी बार समझाऊं, समझ में कोनी आवे। क्या धकड़े कर रही है माँ सवेरे सवेरे ये? सही बोलूं सूं रे, देख अड़ंगा देखिए, कोई आवे तो भुंडा कोन लागे नू। इसकी माँ ने इतना भी लखण कोन दिया के घर में साफ सफाई करे। तो काम करण लाग रही, यो ठा देगी, यो करकी ना। कद कर देगी, कद? यो एक भाई इसका संग वाले है, ठा देगी, ठीक है। तने कड़े करना चाहिए कोई ना कोई। मेरा बाबू सवेरे लड़की काट दिया। थम बोलण के काम करो हो। बिस्तर में से उठ जाओ, बिस्तर समेट के कोई नहीं रखता, वो भी मैं रखूं हूँ। हाँ, यो ही काम है तने सारा। और बोलूं हूँ तो फिर मैं भुंडी लागूं थमने। भुंडी कोन लागे बोल दी, लेकिन फालतू में बोलण जिद भुंडी लागे है। मैं फालतू में बोलूं हूँ? और के? बड्डा आदमी समझाया करे, जब बड्डे नहीं कहोगे तो फिर काम कौन करेगा? पर करूँ तो माँ, सारा तो कर राख्या। के आग कर राख्या सै? देखिए रे, नू अड़ंगा होया करे के घरां में? बसते घरां में अड़ंगा ना अच्छा लागे नू। हाँ, तने कई देर हो गई अड़ंगा अड़ंगा करती, नू नहीं ठा के आप गेर दूं। मैं ये कर दूं, अपनी बन्नो ने ना समझाइए। इसने के कह दूं, मैं काम करण लाग रही, तेरे बरगा तो हूँ कोनी। अक आके ना ठाडम दाव नू करण लाग जाऊं कि मैं कोन करती वो। बहुत बढ़िया काम करे सै, तन्ने भी दिखण लाग रहा है। देखिए, देख, कितना अड़ंगा पड़्या इन गिवां में। अर 1 घंटा हो गया इस पीसण ले बैठी सै, नू जे 1-1 घंटा में काम करेगी तो काम चाल लिया। अरे धीरे बोल ले, धीरे बोल ले, गली में आवाज जाण लाग रही तेरी। तो के करूं फिर? एक बात बताओ ने, बहू तड़के ही उठदी लागे सारा दिन, और ना भी काम आओ तो सिखा ले अपनी ने। मन्ने के ट्रेनिंग सेंटर खोल राख्या उरे, इसकी माँ ने किमे कोन सिखाया के? माथे फोड़्या करती आ। धीरे बोल ले, लोग पड़ोसी देखे छातां पर के। या बात कोन सुना मेरी माँ ने। देखी जांगे, इसने देखनी चाहिए ये बात तो। क्या तम बोलण का मौका दिया करे? माँ, कर लूंगी सारा काम, करण लाग रही रो। एक कद कर लेगी, मैं मर जाना जब कर लिए। अरे इन्हें भी जब बेरा पाट जाएगा। सवेरे उठदी बरड़ बरड़ काढ़े है। इसी जमान मैं बाहर गया था, कुत्ते लागे मेरे गेली, मुश्किल ते बच के आया सूं। तो मन्ने लगाए के कुत्ते पीछे, यो पैर का चोला लिकड़ जाओ हो, देख लिया करो किमे। ना, सिमवा दे पैंट कोट, वो पैर के चला जाया करूँगा, फिर ठीक रहेगा। वे भी मैं ही सिमवा दी। ये दादी बनाई कोन जा, बांदर जिसी शकल बना राखी है। समझा ले तेरे बाबू ने, दिमाग खराब हो मेरा। मेरी दाढ़ी ठीक सै, इसकी देख, इसकी कटवा। अरे बाबू, मेरे कान क्या चल रहा हो? माँ का छो माँ बता रहे रे। तार लिया। वाह, बहुत बढ़िया। इस पर बनाण लाग रही, यो खत्म हो गया तो चूल्हा पे कोन बनाई जा? माँ, चूल्हा पे कोई घाम देख कितना हो रहा है, इसे घाम में रोटी बने है? क्यों ना बने, हमने तो बहुत बनाई है। माँ, बाकी की सबकी चूल्हा पर बना दूंगी। तेरा बेटा ने जल्दी हो रही हो जाओगा और बाबू ने भी भूख लाग रही है, उनकी बना दूँ। हर बार का यो ही बहाना रहे है तेरा, उनके बना दूँ। रोटी तो बन जाए, थमने तो टाइम पर मिल जाए, चाहे किससे पे बनाओ। मन्ने कोनी पसंद ये गैस की रोटी। थमने गैस की रोटी पसंद कोनी, म्हारा गैस पर रोटी बनाना पसंद कोनी? कम बोले एक तो। सब्जी के बनाई सै? कढ़ी बनाई सै, बाबू ने कढ़ी की कही थी। वो बेसन घोल के रख दिया, बाबू की पसंद का बनाएगा, माँ तो किम्मे कोनी इस घर में। तो बेसन की बनाऊंगी कढ़ी और चून की बना दियो इब। चून, तन्ने कढ़ी बनाई है क्यों? मन्ने जब पसंद है कोनी या। तो माँ तन्ने पसंद कोनी, इसका मतलब यो कोनी घर में किसे ने भी पसंद कोनी, और घर में बनाए कोन गी। तू चटनी खा लिए, चटनी बना दूंगी मिर्चियाँ की। अच्छा, थम तो कढ़ी खाओ और मैं चटनी खाऊं। तो माँ कढ़ी खा लिए, फिर लड़ाई वाली कौन सी बात सै इसमें, नू बता। के करता राखी माँ, माँ क्यों, के दिक्कत होगी? देखियो, इब आपने जल्दी हो रही थी तो गैस पे दो रोटी सेक दी तो कोई जुल्म कर दिया? अरे तो के हो गया माँ? चूल्हा बना ले, चूल्हा बनाने कहती होगी माँ। चूल्हा की कहूँ मैं तो। पहले लाकड़ी तोड़ के ल्याणी पड़ती और फिर बनाती, इतना अपना वार हो जाती। और बाबू भी छो मारे है, भूख लाग रही मने। तो कोई ना माँ, के 5-10 रोटी बनानी बना ले है, क्यों? एक कढ़ी बना दी, उस बात पर रोला। मैं कहण लाग रही माँ चटनी बना दूंगी लगता है, पर मन्ने पसंद कोन तो कढ़ी बनी है क्यों घर में? फिर सीधी सीधी नू कह दे ना के माँ, तेरी पसंद का किम्मे कोनी होवे, सूखी रोटी खा तू, इन्ने के लायक है। तन्ने मटर पनीर भावे सै, बना दूं? रहण दे। देख लियो। इसका आगे बात बना सही। जबान ना लड़ा रखनी ठीक सै, अच्छा कोन लागे। कह दे नू ठीक सै माँ, सांझ ने बना चूल्हा पे, जरूरी कहनी है चार। मन्ने नू ए कही थी, और सांझ की छोड़ो, मन्ने तो सिर्फ नू ए कही थी कि थारे बेटे बेटे की बना दूं और सबकी चूल्हे पे बना लूंगी, पर माँ ने लठ बजाण का मतलब रहे है। तो तू ही बजाओगी बराबर दे। तो जवाब भी ना दूं के किसी बात का, गलत भी सुने जाऊं? फिर जवाब दिया बात बड़ी हो जाएगी। ठीक सै, थार कन तो यही बात सै बस। कदे अपनी माँ ने ना समझाइयो कि माँ तू भी गलत कह है। अच्छा, माँ ने समझा दूं मैं। वाह भाई वाह। ना, माँ ने क्यों समझाओगे, वा तो थारी माँ है। यार, ये बात ना करया कर, तेरी माँ तो उल्टा बोलूंगी कदे। मेरी माँ इसी फालतू की बात ना करे। बहू मेरी माँ के भी आ रही है। तेरी माँ तो है देवी, के बोला है कोनी। ठीक सै। भाभी तो जाके बूझ लिए। हाँ, बूझ लूंगी। भाभी तो जाके बूझ लिए, खुद के घर की सिमटे कोनी। रोटी ला दूं के? ला दे और। मेरा कौन की दाल चलाना सै, कहूंगा भाई, मेरा तो छोटा ही ठीक सै। मेरी बात सुनो, मन्ने कोनी रहना इस घर में, जाऊंगी मैं, ना तेरे गैल रहूं। अरे, क्या हो गया तो ऐसा? मेरी इस घर में कोई इज्जत ही कोनी। एक बात बताओ ने, न्यू बहू ऐसे बोलेगी तो कौन इज्जत करेगा तेरी? श्यामी के बोलूं मैं? मैं इन तै काम की तो कहूँ हूँ, मैं नहीं कहूँगी तो कौन कहेगा? बड्डी ने कहूँ तो वा खाण ने आवे है, छोटनी ने कह लूँ तो वा सिर में बुड़के भरे सीधे। एक बात बताओ ने, तू बोल रहे ना, बैठी देखी जा, आपे न करेंगी, मैं कोनी बोलता। हाँ, कि मैं भी बुला गए हैं। गलत काम होते रहो, मेरे से कोन देखे जा। हाँ, बोलूँ तो की है मैं। गलत काम के, न्यू बताओ ना, किते बाहर गिर के आओ सके, ठीक सै, वारी करेंगी तो वह करेंगी, जल्दी करेंगी तो वह करेंगी, क्यों के चक्कर में पड़ रही है? क्यों ना पड़ूं? मेरा के घर कोनी? मन्ने कोनी सुहाती नू गंदगी घर में। ना, घर ने सर पर ठा ले जाएंगी वह। किसी बात करने लाग रही सै, आड़े बूढ़े हो गए, घर किते ना गया। कै साल हो गए मैं तेरे गैल रही हूँ, कदे इतनी गंदगी रही है घर में? कदे कोन राखी। फिर मन्ने सुहावे तो कोनी, मैं के करूँ, बोलना पड़े है मन्ने। अरे इब चटनी के साथ रोटी दे मन्ने ये। अपना मनपसंद की बना लिया और खा लिया कर, अपने के हाथ टूट रहे हैं, गेली मन्ने भी दे दिया कर। हाँ, बात तो या आ गई ने कि बूढ़ी भूंडी लागण लागी सबने। तेरे दिमाग में फितूर बढ़ रहा है, कोई किसी ने भूंडा कोन लागता। फितूर कोनी, मैं सही कहूँ, जो देखूँ ना वो बोलूँ मैं। और जिस दिन ये बहू तेरे शामी बोलेगी ना, जब तेरा आँख होगी, जब बेरा पाटेगा। मैं ऐसा काम करूँ इनको नहीं, बेटा बेटा करया करता, आखिर तो शामी बोल लेंगी। मन्ने तेरे गैल रहना ही कोनी, मन्ने तलाक दे दे बस, बहुत हो लिया। इतने साल दुखी पाली, कोनी पाऊँ मैं दुखी, तलाक दे दे, सीधी सी बात सै। ओहो, तन्ने तलाक चाहिए? हाँ, तलाक चाहिए मन्ने तो, इब्बे दे। अच्छा, बुढ़ापन तन्ने और कोई मिल गया के? तलाक का नाम सुनया तन्ने, बेरा पाट जाएगा, धक्के खांदी हांडेगी जब। आई है तलाक लेण आली। मिल्या कोनी, ठीक, और मेरे तो नू कोनी रह जा के, तो इन्हें समझा दे चारुआं ने ना, मैं तो फिर मरे जाऊंगी बस, और कोई बात कोनी, ना देओ तो तलाक। अच्छा, या सुना बो, मैं कह दूंगा कुलदीप ने, समझा दूंगा बोड़िया ने भी, रहने दे बस, पूछ ले आंसुआं ने, क्यों वेस्ट करन ला रही इनने, टाइम पर रोइए। हाँ, टाइम पर रोइए, रोना ही लिख रहा है तो मेरी किस्मत में आगे आगे। अपना नहा धो के सवेरे मंदिर में जाया कर, उड़े पाठ पूजा करया कर, मन में शांति आवे, करी जाएंगी, राल करेंगी उधर। जाया जाके सवेरे उठते नु काम दिखे, ये तो इतनी लेट उठे हैं। एक बात बता, तू अर मैं मर जावांगे जब कौन आओगे इनने बताने में? जब मैं तो समझाऊंगी तो पहले इनने। एक बात है कि मैं तो इनके माँ बाप ने ज्ञान दिया होगा, उसी हिसाब से चल लेंगी। दे रखा ज्ञान। ज्ञान दिया होता ना तो आज ये बात कोनी होती। अच्छा, रोटी घलवा दे, बोड़िया ने बना दियो तो भूख लाग रही है, 2 बज गए, बता, कोई टाइम भी होंदा होगा। फिर या तो मैं कहूँ हूँ, मैं कहूँ तो फिर तमने भूंडी भी लागू सारा ने। अरे दो रोटी मेरी तू सेक दिया कर ने, तेरा हाथ की तो और बढ़िया लागे है मन्ने तो। कै साल खा ली मेरे हाथ की रोटी, मेरे हाथ की खाता रहोगा। ये तो गैस पे बना दे हैं, पेट और आफर जा है। तो और मैं के भौंकूं सूं कुत्ता की तरिया, मैं भी नुए समझाऊं हूँ, चूल्हा पे बना लिया करो रोटी। तो स्याणी चुप रहण में भलाई से, बालकां घर कोनी उजाड़ना। हाँ, चुप रह जाओ, फिर खा लो गैस की रोटी, ठीक? तेरा नहीं, इन लोगां ने तमाशा दिखाण में के मजा आवे से, भगवान जाने। इसका दिमाग बुढ़ी होंदी जा ने, उतना ही खराब होंदा जा। घेर में भी बाहर होगी। संगीता! हाँ। क्या करा थी? कि मैं ना? मैं नू कहूँ थी, तेरे जेठ की बाबू की रोटी तो मैंने बना दी है, और की तू चूल्हा पर बना दे, मामा गैस पे ना बनाने दे रही। मेरे पा कोन बना चूल्हा पर, तू बना ले आपे। क्यों, क्यों ना बना बेबे? तेरे पे घेर में वार होने लाग रही है, घेर का काम कोनी करके आना मने। बना कोनी बेबे चूल्हा पर, मैं किस तरह बना लूं? सब बन जाएंगी, ठीक से। बालक कोनी कोई तू, ना जा घेर का काम करया। मैं कोनी करूँ घेर का भी, ना चूल्हा पर रोटी बनाऊं, बना ले। चाले पाड़ दिए तन्ने तो, क्यों? तू इस घर में बहू कोनी, अक मैं ही हूँ एकली? फिर मैं भी करूँ बेबे सारा काम, मैं कर दी कोनी, मैं कौन सा काम कर लिया, नू बता दे। करण लाग रही। और मैं ठाली बैठी हूँ, हैं? मन्ने ठा ली, तेरे ते बैठण की कही कोनी, मैं भी काम लाग रही हूँ, तू बना ले बेबे रोटी, मेरे पै कोनी बना। जे तेरे पे ना बने ना तो माँ ने बिठा ले गैली, माँ सिखा देगी और बना लिए माँ कह उस तरह। मैं के बिठा लूं माँ ने, मेरे पे बना ही को रोटी, बना ले। तन्ने तो साफ जवाब देणे आवें बेबे, पर जवाब दिया काम कोन चाले। सासरे में हाथ चलाणे पड़े और काम करना पड़ेगा उरे। मैं कोनी चलाऊं मेरे हाथ। अरे मेरी बात सुन ले, मन्ने अपणा घरां ए कोनी करया काम, पाणी के गिलास तक नी ठाया, अड़ै करण तो लाग रही हूँ, मेरे सिर पर चढ़ण की जरूरत ना है। फिर मैं कौन सी अपने घर में मजदूर थी? खुद के घर में कोई बेटी ना करया करे, पर सासरे में तो करना पड़े है। यो तेरा घर कोनी, सासरा सै, उरे काम करना पड़ेगा। ये जोड़े दो हाथ, मेरी गेल माथा ना मारे, जितना मेरे पे बनेगा ना मैं आप कर लूंगी। ए बेबे, तू रहण दे, मैं जोड़ ल्यूंगी ले तेरे आगे हाथ। अर कह तो कुणिया ताई के जोड़ ल्यूं। जे तन्ने काम ना करना हो ना, तो मेरे आगे अपनी शक्ल भी ना ल्याया कर। काम की कहे बिना मेरे पर रहा भी ना जाता। ए, ठीक सै बेबे, माथा ना मारे। कुलदीप। हाँ बाबू। भाई प्रिया ने समझाया कर थोड़ी बहुत। के समझाऊं? और मैं कल देखूं था बैठ्या बैठ्या दोनों जिद्दा बिद्दी हो रही थी बहू। तो माँ ने भी समझा थोड़ा बाबू, प्रिया ने तो समझाऊंगा मैं। भाई तेरी माँ तो रोज की ड्रामे करण लाग जा, के करूँ मैं तो? फिर वा भी लुगाई सै, वा ड्रामे ना करेगी, तन्ने के लागे? बात करे माँ तो वा। और कम से कम आपस में तो ना लड़े बहू भाई, लोग तमाशा देखें, के फायदा है उसमें? तो माँ अपना हाथ में थोड़ी है, मैं थोड़ी कहूँ लड़ो तुम आपस में, इस तरह का बाबू तू मेरे तो जाना। अरे छोटनी फिर भी इतनी स्याणी कोनी, प्रिया समझदार सै भाई। तो समझदार रहने भी दे माँ, और बात बात पर टोके है। ये मीटिंग हो रही है भाई। यो आ गया इब देख। यो भी कड़ै हांडै था तू? तो मैं के ठा ली था, खेत में था, वो इंजन चाल्या ए कोनी। हाँ, बस तेरा राज में इंजन ही है। चाले सिर्फ कदे इंजन, नू बता दे। हाथ में झटका और लग गया बाबू। एक बात है, इतना खा है, मरदा हो सै, के बीमारी लाग रही तेरे? ठीक तो हूँ। पासली न्यारी न्यारी दिखे इसकी। बाबू के कहा वा समझ ले एक बार। बता। मैंने बता, सुन मेरी बात। वो बहू ने समझांदा क्यों ना भाई तू? के समझाऊं बाबू, तू और बता दे। इतनी कलह राखे है तेरी माँ गेल यार, वा रोण लाग रही थी आज। माँ गेल कलह राखे है वा? और? नू कह ना बाबू, माँ राखे है उसके गेल। तन्ने के बेरा, के कही है मेरे ते, तन्ने बेरा है? के कही है? नू बोली तलाक लूंगी तेरे ते, बोल, बुढ़ापा में तलाक लेगी। इतना हंसी आवे सै, बोल यार। डर लगे कितना बाबू? भाई, बुढ़ापा में जो है ना, लुगाई ए काम आया करे, औलाद का बेरा कोनी। कालजा धक धक करे है भाई। अरे, चलो बाबू, ठीक है फिर। बेटा, मेरा समझाने का फर्ज है, थारे ताई मजाक की बात ना है। बता, नू बता मन्ने बस, अक मैं बहू ने नू समझाऊं, माँ गेल नहीं लड़े, अक माँ ने नू समझाऊं, तलाक नहीं ले देता। देख ले, फिर दिमाग खराब कर रहा भाई। मजाक मचा रहा बाबू। मजाक, थप्पड़ भी लाग जा रहा मजाक मजाक में, तन्ने बेरा है ना? ठीक है बाबू, करूँ। हाँ, मैं इब्बत में प्यार ते समझाऊं तन्ने। इबे बुलाऊं के उन्हें? हाँ, बुलाओ उन्हें। बुलाओ ना, क्या है उन्हें बड़का भाई? सुना के? काम करे कोनी वा, काम तो बस दी हांडी जा है। प्रिया कह जब उसके साथ स्यामी हो रही थी परसों। सुना के? बुलाओ उसने। अड़ै बड़ रही है। अड़ै आ जा, तन्ने ही बोलूं मैं। हाँ जी। या तो धर दे। के कहा बाबू? माँ गेल लड़े जा सारी हाण। दी मेरी गेल तो नुए पड़ी रवा है, माँ भी नुए पड़ी रवा मेरी गेल, झाड़ू काढू थी, ताने मारे गई माँ भी, प्रिया भी मेरी गेल पड़ी रवा है। ये दोनों जनी तेरे गेल क्यों पड़ी रहे हैं? मन्ने के बेरा। बेटा, तेरी माँ तन्ने समझा ना थोड़ी, बस स्यामी ना बोल्या कर। बाबू, मैं किन्ने बोलूं स्यामी? वो कह दी मेरे, बोले दोनों स्यामी बोले हैं मेरे। मैं तो बोली कोनी, माँ मेरी गेल पड़ी रवा, सारी हाण ताने दिए था मन्ने। कोई ना, जाओ भाई, काम कर लो अपना, जाओ। ले भी बाबू, तेरा आगे ही कही होगी। भाई, इस बुढ़िया में थोड़ा ज्ञान कम सै। अब तेरी माँ हाँ तो बाबू, मान को कौन? तू सारा देश ने ताड़न ने तैयार हो रहा। कितनी कहूँ भाई, घर तै काढ दूंगे, फिर ठीक रहेगा? वो सुनी कोन थी के भाई, के कहा है? मैं तो थोड़े दिन देखूं भाई, सुन मेरी बात ना, अपना अपना न्यारे न्यारे भांडे टेक लियो अपना। और कर दे। और क्या करूँ तो, रोज के कलेश तै अच्छा तो न्यारे न्यारे रह लोगे, वो अपना करेगी, वो अपना करेगी। तो उससे क्या हो जाएगा? वो के जाएगा, कलेश मिट जाएगा घर का। तो रहना तो बहुत हो रहा पड़ा, कोई सी तो रह लियो तुमने। भाई, पार बसावी तो ठीक सै ना, न्यारी रोटी बना खा लेंगे। रहना बहुत हो रहा पड़ा, यो डर कोनी। इनकी बहू छोड़ जाएगी, यो डर है। ए, मारवा जूता काढ गई। दूसरा काला मुंह वाला। आदत तेरी सुधर जा। यो मजाकिया कितना पैदा हो गया। ले यार, जब मजाक करने लग जाए, कोई बात हो, सीरियसली ले कोनी। जब तो स्थिति में कही कोनी बाबू तन्ने, इब नू का बोल्या मजाकिया हो रहा। के बेटा, बालक सै इब, बालक बुद्धि है। यो, इसका बालक होना हो रे, बालक सै बोले। अरे छोटी उम्र में ब्याह दिया, या भी गलती कर गया आपी। तेरी माँ नहीं मानी, बोले इसने और बराबर का कर दे, इसने और बराबर का कर दे। मान जाओगे तुम सारे। कर दिया बराबर यो। खेत में जा चलूंगा, इंजन कोन चल रहा मेरे पास, के जा चलाओ और बता। ले भाई, बाला धोरे बैठ कर सही मजा सा आ जा है, भजनां में जी सा लाग जा है। ए माँ। क्या हो गया माँ? गोडे। माँ। माँ की बच्ची, मेरे खातर रखी थी या ईंट बीच में तने, हैं? कि मैं आऊं, मेरी ठोकर लाग, मैं पड़ जा। दोनों गोडे फुड़वा दिए मेरे, बेशरम। माँ, जाण का थोड़ी देर की जरूरत। भूंडी शकल की, बोल भी मेरे सामी। उरली कानी है, मुंह ने ना छुपावे। लिकड़ जा इस घर तै। के है? के बात? नुए लिकड़ेगी, अपना टांडा टेढ़ा ठा के लिकड़िए उरे तै। क्यों माँ? क्या है, करम की कोनी तू? ना तो तू घर का काम करती है, ना मन्ने ढंग तै राख सकती तू, करेगी के? माँ, मेरी कोई गलती कोनी, मैं काम लाग रही थी, बस ईंट ठाणे आली थी वो। जबान ना लड़ा मेरे सामी। माँ। माँ, क्यां तै मारण लाग रही है? देख ने, ईंट धर राखी है कि मैं आऊं और पड़ जाऊं, दोनों गोडे फूट गए। तेरी आँख फूट रही है, दिखता कोनी तन्ने? तू भी मन्ने कहोगी? तो ठीक है कहूँ हूँ, या ईंट इसने धरी है उरे। और के इसके बाप ने धरी है? इसने धरी है ना, तन्ने धरी होगी। माँ, एक तो तू छोटी छोटी बातां की रामायण ना बनाया कर, कई बार कह दी है मन्ने। अर तू हाथ लगाए खड़ी गूंगी की ढाल, बोलती क्यों ना किमे? के कहण लाग रही माँ? सही कहूँ हूँ, कौन सा गलत कह दिया मन्ने? किमे सही कह रहा ना माँ, तो लड़ाई कोनी हो घर में। थम तो चाहो नू हो के या बूढ़ी मर जा। माँ, किसे का तो बहू चंडाल आ जा, पर तू तो सासू ए चंडाल है। जबान संभाल के बोल, समझ गई? बोल। तू ना बोलिए किमे, मैं ही बोले जाऊं। इससे बढ़िया तो मार खाओ थी, वाए ठीक सै। मैं के बोलूं, मन्ने के जाण के ईंट गेरी थी? माँ तो गेली नुए पड़ी। गेरी थी, मैं क्यों गेले पड़ूं हूँ? थम मेरे गैल पड़ रही हो क्या? माँ, मेरे पै हाथ ना उठा दिए, इसने ओट लिए होंगे, मैं कोनी ओटूं। क्यों? कदे तू नू सोचती हो। मैं तो मार भी सकूं हूँ। हाँ। माँ बराबर हूँ। अच्छा, बोल। फिर कदे माँ आला सा प्यार भी करया कर। प्यार करण के काम करो सो थम। तो पिटन के बोल तो ढंग का भी कोनी, बोल तो ढंग का भी कोनी तेरा। हमारा तो इसा ए बोल है। कदे ना रहवे, काढ दूंगी इस घर तै। जा भीतर नै और ले, कर ले किमे काम। भीतर नै और ले, ढंग के काम तो करने आते हैं कोनी थमने। ईंट ने ठा के धर दे ना, फिर ठोकर खा के पड़ेगी, दिखता तो तन्ने सै कोनी। थारी वजह तै आँख फूटी पड़ी है मेरी, ठीक? रुआए जाओ मन्ने 24 घंटे, ईंट भी मैं ठा के धर दूं, फोड़ दो मेरा सिर। कित जा, बैग ठा के क्यूकर भाजम भाज हो रही सै? जाऊं सूं मैं तो घरां, तेरी माँ सारे दिन गेली पड़ी रहवै, तू तो किमे करा कोनी, ना किमे कहवै। के करूं, सर फोड़ दूं उसका? सर फोड़ दूं, मेरे बिना बात गेली पड़ी रहवै है, जीणा हराम कर राख्या मेरा। अरे वा तो बूढ़ी सै, कह दे है, दिमाग चाल रहा है। कहवै, कहवै कोनी, आज तो मारी भी है मेरा, नू मारपीट थोड़ी नहीं करी जाऊगी, बिना बात के मारे पिट्टा। तो मेरे पै यार रोज रोज की कलह के बीच में तो पीसा कोन जा, तन्ने जाणा है तो जा। जाऊंगी फिर मैं। लुगाई ने तो खून पी लिया, तो के करती छोड़ेगी, बसण देगी कि नहीं करने? अरे के करण ला रही, के गोली लाग गई तेरे? गोड्यां ने मसलण ला रही। मेरे दोनों गोडे फूट गए। वो बहू क्यों काढ दी घर तै? मन्ने क्यों काढी है, गई है आपे। आपे क्यों गई है? वो रोंदी जा थी, रोकूं था जब रुकी भी कोनी। ना रुकण दे, मैं के करूं? फिर उसकी मार पिटाई क्यां खातर करे थी? जबान तो कोनी कही जाए। अरे मेरे लागी बेर। तेरे किते गोली ना लागी। हाँ, बुढ़ापा में गोडे फूट गए मेरे, चाले भी कोन जाता। तू मरदी भी कोनी बुढ़ापा में, रांद कटे। ये घर ने बसण देगी, नहीं बसण दे। हाँ, तो मर जाऊंगी मैं, क्या चाली। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मर जाएगी। क्यों ड्रामे खिंडा रही है? मैं ड्रामे कोनी खिंडाती, मेरे गैल ड्रामा हो रहा है। अरे तन्ने नहीं कहूंगा तो किसने कहूंगा? तो मैं क्या करूं? और बहू तो गई नहीं बे। क्या हो गया बाबू? ए, वो बहू गई छोड़ ली। अरे या माँ कित जा सै भाज भाज? मरूंगी। बाबू, माँ तो बेरा ना कद मरेगी, मैं जाऊँ आज अपने घर ने। और थम तो आधी बार घर ने रहो हो, गैल तक किमे कर जाएगी तो मेरा नाम आओगा। एक बात बता बेटा, किस बात पर रोला था और क्यों मारी इस बहू के? बाबू, किम्मे बात ना थी, राई का पाड़ बनाने तै मतलब रह है। वा झाड़ू काढे थी, ईंट धरी थी रास्ते में, तो माँ की फूट रही है, माँ ने दिखती कोनी, ईंट के ठोकर खा के पड़गी, तो नू कहे तन्ने धरी है ईंट। तो बुढ़ापा में ना दिखे भी, हैं? इन्हें कोन दिखता? बुढ़ापा में हाथ बड़े चाले माँ, रैपटे बहुत जोर के मारे तू। तेरे कौन सा मार दिया? मेरे तो मारण की सोच भी ना लिए माँ, वाए मार खागी, मैं संवार दूंगी। और समझा लो बाबू, इसी इसी बात तै घरां का नाश हो जाया करे। नाश मैं ही करूँ हूँ, सुन ले, तेरे आगे के के बोलने लाग रही है। ये दिन देखने बाकी थे मन्ने। बाबू, मेरे तो नू ना समझ में आती, अक इन्ने ओड़ जोड़ कर क्यूकर दिए पाल पोस के। इस घर में के बड़ गया इसा? कोई सुनवाई नहीं करता। बाबू, या माँ ए सुनाई ना करे, और तो सब अपना अपना काम करे हैं। इब या कोई बात थी? इस बात पे चली गई ना झोला ठा के, अर पंचायत करके गैल गैल जाइयो। जवाब तो मन्ने देना पड़ेगा ना, इन्ने शर्म थोड़ी आवे है। नू भी ना देखती अक इन छोटी छोटी बातां तै इज्जत कितनी खराब हो है। थम ना देखती, ठीक? सारी कमी मेरे में कर दी, इसने भी और थमने भी। हाँ तो सुन ली होंगी बे, मैं नू कह रहा था इनके स्यामी ना बोले। इसे बोल बोल्या करे के, स्यामी ना बोले। क्या करूँ फिर, सर फोड़ दूँ उसका? मैं किमे कह दूँ तो मेरे छो में आवे है। ठीक सै भाई, तू जाणै तेरा काम जाणै, मैं तो धाप लिया इसे घर तै। या भी सुन ले, मैं बैठी हूँ ना, जब तन्ने दुख मिले, ना तन्ने दुख भी ना मिले थे। आवे भी कोनी भगवान मन्ने इतनी जल्दी। ठा ले तो मैं भी न्याल हो जाऊं, इनके सुनने तो ना पड़े। कोई सा छोरा भी काम का कोनी, जब मेरी ओड़े बोल जा तो ना यो खसम काम का। के भुंडाल मचा रखे इस बहू ने रसोई में। सब्जी है, सब्जी उघाड़ी पड़ी है, इसने मैं बताऊंगी। आई बहू ना, ये झाड़ू में लाग रही हो रे तू, और रसोई किस तरह पड़ी है? माँ, एक तो नू चिल्लाती ना आवे, मैं काम करूँ ना सारे घर का, तो मन्ने बेरा है कुण सा काम पड़्या है। तो जो काम पहला करना चाहिए ना, वो करया कर। बाबू मेरे ती नू कह के गया कि बाबू के साथ के कोई माणस आवैंगे और फिर वे रसोई में बड़ेंगे, आंगण में बैठेंगे, तो एक बार साफ कर दूँ इसने। तो पाणी भी पीवेंगे, सारे भांडे जूठे पड़े हैं। थारे घर में कोई आ जाए ना, पाणी ना भावे। अच्छा। हाँ। फिर तू उरे रह के रोटी किस तरह खा ले है माँ? घर तै बाहर रह्या कर। मेरी तो मजबूरी है, के करूँ, जाऊँ कित? तो जब थमने नू बेरा है कि एक भी बर्तन साफ कोनी, तो धो भी सको हो। ना, जब मैं काम करूंगी तो थारा के अचार घालूंगी मैं? माँ, मेरा तो तू घाल ले काट पीट के, जो मेरी भी रांद कटे अर तेरा भी पैंडा छूटे। तेरी रांद कट जा तो बढ़िया सै। यही बात है ना, तो मन्ने भी शौक कोनी इस घर में रहण का, समझ गई माँ? भाज के कोनी बड़ रही मैं उरे। तो चाल जा, कौन कह उरे डट? चाल ले जाऊंगी तो, जे इतने में सार लेगी ना, तो ठीक सै, फिर आज अपने घर ही जाऊं हूँ। चाल जा, देखूंगी। मायके में तन्ने किमे मिला कोनी, जब ना जाती। उरे सब क्यां की मौज है, बैठी उरे, फण फैला के ना अपने नागण सी। जाके चली जा। इतनी बर्दाश्त कोनी हो बस, जमा हद पार ला ली इनने तो। कड़े के, अपने घर ने जाऊं हूँ। पीछे तो बहुत जनता जन्मी बैग ठा के हो ली, क्यों? क्यों? थारी माँ ए धक्के मारण लाग रही है, हाथ पकड़ के घर तै बाहर करे, इसतै बढ़िया अपनी मर्जी तै चली जाऊंगी। तो बताओगी किसे ने, बूझेगी अपनी किसे ने किमे कोनी बताऊं मैं। इस घर में जो रामायण चालती आ रही है ना, उसका सबने बेरा है, पर कोई समाधान करण की कोशिश ना करता। थमने इस घर में बहू की नहीं, काम आली की जरूरत है, और वा तो 5-10 हजार में कोई भी मिल जाएगी। काम आली की जरूरत हो ना, ते 15-20 लाख रुपया में कोनी लावां, काम आली लियावां अर 5-10 हजार में, ठीक सै? घणी स्याणी बणने की जरूरत ना है। इब तो टिक रही थी, इब के पंजे पाट गे तेरे? इब ताई टिक रही थी ना, वा मेरी ए छाती जाणे है, मैं कितना बर्दाश्त कर रही थी, पर इब ना बर्दाश्त होवे। आज तेरी माँ ने फट दे कह दिया, अक घर छोड़ के चली जा, कोई जरूरत कोनी हमने तेरी। किमे बात भी होगी, किमे गलती भी होगी, नू ही कह दी। के गलती कर दी? बाबू मेरे ती नू कह के गया था, बेटी आंगण साफ कर दे, कोई माणस आवे मेरे साथ के। उड़े बुहारी काढण लाग गई, तो नू बोली, भीतर काम पड़्या, पहले वो कौन करेगा? किस किस की सुणूं, मशीन कोनी मैं। एक बात बता ना, पहले माँ आला कर द्यां, आंगण आला पाछे हो जावां। हर बार एडजस्ट करके कोनी रह्या जा, समझ गया? एक आधी बार सुण ले। अर मेरी बात सुण लो ध्यान तै, उसकी जू कोनी जा रही मैं कि आज झोला ठा के चाल पड़ी, काल पांच आदमी ले आओगे तो उल्टी आ जाऊंगी। तलाक चाहिए है मन्ने इब। मजाक सै के कोई, कह दिया तलाक चाहिए है, हैं? नू ही ब्याह करा था के तलाक लेण खातर? टाल, अपने घर आए ना वहाँ। तेरी माँ ने बणा राख्या है, मन्ने नहीं। अर इतना माथा मारण की मेरी गैल जरूरत कोनी, अपनी माँ ने समझाओ, जो यो घर बसे आराम तै। सुण। हाँ, सुणाओ। गेट तै बाहर निकलने तै पहले एक बार सोच ले। कोनी सोचणी मन्ने। उसके बाद एंट्री ना उल्टी। हाँ, तो मन्ने चाहिए भी कोनी एंट्री। हाँ, यो सौदा ना है कि तो बैग ठा के चल दी, पाछे पाछे। मैं कह तो रही, मैं तो खुद तै कह रही हूँ कि मैं कोनी आऊँ उल्टी, मन्ने तलाक चाहिए है, क्योंकि थारी माँ तो समझण आली है नहीं, उसकी बुद्धि पर पत्थर पड़ लिए जमा। और उसका आगे पीछे काम करती रहवांगी, सुणती रहवांगी ना, तो जिंदगी भर नू ए दब के रहना पड़ेगा। तो कोई ना, डट जा, पर बात करांगे माँ तै, इसी गरम ना हो। कितनी बै करोगे बात? नू बताओ, कितनी बै समझाओगे? घर कोनी बसाणा के? कोनी बसाणा के? कोनी ना बसाणा के? एक आदमी तै घर ना बस्या करे, या भी बता दूं हूँ तो। हाँ, जब मैं कहूँ। एक आदमी कितनी तो नीची दे ले। वो ही हूँ, ठीक है? तैं भी सोच ले किमे। चल दे बैग ठा के ना, आंगनबाड़ी में आई थी अड़े। बेरा नी क्यां में टूटी रहे थी, देख चाकी का क्या हाल बणा राख्या है। माँ। हाँ। के करके छोड़ेगी तू? अरे मन्ने के कर दिया? ये बहुत पहली तो तारी तने छोड़ने की तो। अच्छा। गैल पड़ी पड़ने का तू। के जुल्म कर दिया इसा इनने? जुल्म यो कर राख्या है, देख, या चाकी के बढ़िया रहा करती थी, इसका हाल देख ले। तो इसका हाल फिर नू लड़ाई करा ठीक होगा के? तो कहूँ भी ना के घर में काम की तो कहूँगी। तो काम तो करे सै, काम तै नाटै के कोई? अरे यो काम तो मैं भी करया करती, मन्ने तो इतने ना गाए, इतनी कोनी नाची तो मैं। लड़ाई क्यां की थी? घर नै जाण लाग रही है, बोले मैं जाऊँ हूँ, मन्ने भी तलाक चाहिए। हाँ तो जाण दे फिर। हाँ, जाण दे। इन्हें यो ही दिखे है, क्यों अकेली रहेगी? काम तो इसका बस का सै कोनी, भाजेगी। गलती किसकी है? के बात की बात भी होगी? अरे गलती हो, रसोई में के भुंडा हाल हो रहा, भांडे नुए पड़े सै, माखी भिनकण लाग रही उनके ऊपर। मैंने नुए कही थी, मैं कहा पहले वो मांज ले रे। तन्ने धोणे हैं के? पाछै मांज ले, पहले मांज ले। प्रिया, वा नू कह माँ की गलती है, तू नू कह उसकी गलती है, मेरे समझ में ना सौदा के चल रहा है। बेटा, गलती तो सारी मेरी ए सै, मैं चाकी तै नू आटा पीसा करती, इनकी वजह तै या मशीन आ गई, इब इस पे भी ना पीसे इसते। बाबू, सारी बातां की एक बात, थम मेरे तै नू बता दो, नू कह के गए थे ना कि बेटा आंगण में बुहारी मार ले, बाहर के माणस आवैंगे कोई। आणे दे आदमी, जद तो फिर एक बात बताओ, पहले भीतर का काम निपटाऊं के आंगण साफ करूं? अरे तो आ लिए माणस, इसका तो रोज का काम सै यो। अरे बसण देगी कि नहीं इस घर नै, नू बता दे मन्ने पहले। और छोटी बहू तो तन्ने धक्के मार के कढ़वा दी, इब के करेगी? करे कुछ कोनी बाबू, इब मन्ने तलाक चाहिए, बात या है बस। इन तै काम कोनी बणे, घर कानी आपे भाजेंगी। ले, कर ले बात। बताऊं बेटा, सुन। माँ, इतने साल हो गए, मैं किम्मे कोनी कहंदा, फिर भी तू ना समझ रही, क्यों उजाड़न पै उतरी जमा? प्रिया, बेटा तू चिंता ना करे, तलाक तन्ने कोनी देणा, तलाक तो इस ताईं दूंगा मैं इब। घर तै लिकड़ जा, तू मांगे थी तलाक ल्यूं, आज मैं तलाक दूं तन्ने। तो मैं कित जाऊंगी? कित्ते जा चाहे, कुएं में बड़, झेरे में लिकड़, घर तै लिकड़ ले, हमने तेरी किम्मे जरूरत कोनी। क्यों कोनी? घर मेरा है, कोन जाऊं मैं तो। तेरा घर कित आ गया? मेरा घर है। क्यों हूँ? कै साल हो गए मैं इस घर में रही हूँ, तो कोन जाऊं मैं इब। तेरे ताईं बता दी है, अपणे घर तै लिकड़ जा, मैं तन्ने घर तै काढ के छोड़ूंगा। क्यों? बाबू, रुक। बेटा, तू भी तो देख, मेरी के गलती है? मैं नुए तो कह्या करती, भाई काम कर लो। तो माँ, काम नै कौन नाटै है? काम तो करने लाग रही है। झाड़ू पहले क्यों मार दी, बर्तन क्यों पहले मांज दिए, कपड़े क्यों धो दिए, ये कोई बात सै के? तो मैं बुढ़ापा में कित जाऊंगी? मन्ने कोई ठिकाणा ही कोनी। कित्ते जा, म्हारा घर नै छोड़ दे बस। स्याणा, देख हाथ जोड़ूं, नू ना बोले। नहीं, ये कड़े जावेगी? तन्ने काढण लाग री, घर तै तैयार हो रही, वा छोड़ने तै भजा दी, या कड़े जाएगी रे? चाला पाड़ दिया माँ। अरे माँ, मन्ने तो एक बार पां ठा लिया ना इस घर तै, तो उल्टा ना धरूं। बेशक तै थम कितने गामां की पंचायत लेके आइयो। वा भी नाटगी आण तै, बोल्या तेरी माँ मर जाएगी जिद आऊंगी। बोल। बोल, कर ले बात इब। क्यों इतनी बुरी बणन लाग रही है माँ? अक तेरी मरण की भी बाट देखे है। ये छोटी छोटी बातां लेके माँ क्यों सारा घर का नाश कर रखा है? किमे बात ना चीज, किमे बात हो तो आदमी नू हंस बैठ के नै कर ले किमे सुलझेड़ा। कोई बात ना चीज, छोटी छोटी बातां लेके अंदर में बिघन बना रखा है। घर का नरक बना दिया तन्ने। तो इब जान तै मारोगे के मन्ने, हैं? ठीक सै, मेरी गलती है, मान ली मन्ने अपनी गलती। नू गलती मानण तै जो चीज बिगड़ रही है, वे सुधरे कोनी माँ। इसका तो घर उजड़ गया, सुटने का तो। मांगे जा माफी माँ। तू ही जागी, उसने बोड़िया ने मना की, तू ही ले आओगी, हम नहीं जावांगे, पहले बता दां, चाहे पैर पकड़िए अगले, चाहे हाथ जोड़िए। ठीक सै स्याणा, सारे मेरे खिलाफ हो गए। मान लूं हूँ मैं। ये भी वही बात देख ले बाबू। तो और के कहूँ मैं, मेरे पीछे पड़ रहे हो थम। हो जाएगी गलती, कर दो माफ, मैं बहू ने ले आऊंगी। तो माफ ना के कोई लठ मारा मात्र है, माफे है। ले अब तो नू ही कहो, राजी खुशी रह ले, किमे काम करवाना कह करवा ले। पहले दिन तै समझाया करता तन्ने, माँ चुप रहा कर, चुप रहा कर, एक नहीं मानी मेरी तन्ने। अरे हम कोई मौका तो ना देते नू कहने का कि यो काम ना करया। ठीक सै तो तलाक ना लियो बेटी, अपना घर बसाओ। मैं किम्मे कोनी बोलूंगी, थारा काम सै कद्दे करियो चाहे ना करियो, मुंह पे ताला ही लगा लूंगी बस। इब काल बोल दी, जान तै मार दूंगा, तन्ने पहले बता दूं मैं, हाँ। ठीक सै, मार दियो जान तै, कहानी खत्म हो जाएगी। अकड़ नहीं जा, अकड़ नहीं जावे। जा, वह बात तो कहनू है सारी चीज। ठीक सै बेटा, मैं अच्छी तरह रहूंगी, माँ बन के रहूंगी, सास कोनी बनूं। हाँ, बस। या हुई ना बात है। और छोटी बहू ने भी ले आऊंगी मैं, चाहे पैर पकड़ने पड़ो उसके। तू के ले आओगी, सारे चलांगे। ठीक सै, चल। ठीक सै। मैं तो कोन जाऊं भाई, ले जा तेरी माँ ने। बाबू, इब तो माफ कर दो। कोई ना बाबू, इब तू नई कहानी शुरू कर। चलो। तै रोटी राटी बना ले, तू के करके हम ले आवां। मैं राजी होया हूँ लेण के टाइम पे। मैं जाऊं बेटा। चलो। आ जाओ।